बहुत बछर पहिली के बात हे, रायपुर के पास एक छोटे से गांव हवय बरपारा। इहां एक कहावत सालों ले चलत आथे, ठंडी रात म अगर कोनो आवाज दरवाजा तीर मदद मांगे, त दरवाजा मत खोलना। कहिथे, एक बच्छर कड़ाके के ठंड परे रहिस। अइसन ठंड कि आग के पास बैठे म घलो हाथ पांव कांपत रहिस। पूरा गांव घना कुहासा म डूब गए रहिस। अउ रात के सन्नाटा म कुकुर के रोना अउ हवा के सीटी एक साथ गूंजत रहिस। पहिली रात धनिया के घर म, धनिया गांव के एक साधारण मियां अपन छोटा घर म अलाव जला के चुपचाप बैठे रहिस। अचानक, अम्मा, दरवाजा खोल दे, मंय ठंड ले कांपत हवं। धनिया के देह सिहर गे। ओ आवाज बिल्कुल ओकर बेटी जइसन, जे 10 बछर पहिली ठंडी रात म बीमार पड़ के मर गे रहिस। धनिया अलाव के पास सट गे। नहीं, नहीं, ये तो हो नहीं सके। फिर से आवाज, और इस बार और भी पास से। अम्मा, मोला अंदर ले ले, बहुत ठंड लागत हे। दरवाजा अपने आप हल्के से हिलिस। हे भगवान, मोला बचा ले। धनिया अलाव के पास सट गे, आंख मूंद लेइस, रात कट गे। पर ओ रात के बाद धनिया के घर कभू गरम नहीं होइस। दूसरी रात राम खेलावन, जेन ह अपन जवान बेटा 1 बछर पहिली गंवा दे रहिस, अचानक, बाबा, मोला ठंड लागत हे। ओ आवाज ओकर बेटा के रहिस। बेटा, ते हरस का? बाबा, दरवाजा खोल। आजा बेटा, आज मोर घर गरम हो जाही। जइसने दरवाजा खोलिस, पूरा घर म हड्डी चीर दे अइसन ठंड घुस गे। सुबह राम खेलावन दरवाजा तीर बर्फ जइसन ठंडा लाश बन के मिलिस। अब गांव डर गे, कोनो रात म बाहर नइ निकलिस। सब अपन अपन घर म अलाव म आंख गड़ा के बैठे रहिन। तभे एक साथ आवाज, मंय ठंड ले मर जावत हवं। माय के आवाज, बेटा के आवाज, बहिनी के आवाज, हर घर तीर ओही आवाज। धनिया, ये सब झूठ हे ना? अलाव बुझ गे, ठंडी हवा कान म फुसफुसात। जेन दिन मंय ठंड म मरेंव, तुमन दरवाजा बंद रखे रहेव। सुबह जब सूरज निकरिस, बरपारा गांव खाली रहिस, ना आदमी, ना जानवर, सिर्फ हर घर म बुझे अलाव अउ दीवार म हाथ के सफेद सफेद निशान। आज घलो कड़ाके के ठंड म बरपारा तीर जावत लोगन ला एक आवाज सुनाई देथे। ठंड सिर्फ मौसम नइ हे, कभू कभू ये बदला घलो होथे। दुख म आवाज सुने जाथे, पर हर आवाज इंसान के नइ होथे। अगर आप मन ल कहानी अच्छा लगिस त चैनल ल सब्सक्राइब करा। अउ आप मन कौन कौन से छत्तीसगढ़ी कहानी जानथव, कमेंट म बताहू।